राम राम सा, मैं हूं गीता चौधरी। मारवाड़ रसोई में आप सभी रो बहुत बहुत स्वागत है। आज इण वीडियो में आपां बणावां राजस्थानी बेसन री भरवा मिर्च। मिर्च री बहुत सारी रेसिपियां बणिया करे, लेकिन बेसन री जो भरवा मिर्च बणिया करे, बिनो भी टेस्ट बहुत अच्छो होया करे। अन इण मिर्चों ने आपां 3-4 दिन फ्रिज में रखन भी जीम सकां, बहुत ही बढ़िया लागे। तो हालो आपां मिर्चों बणावणी हरू करां। तो सबूं पहला आपां ने अठे चाहिजे हरी मिर्च। अठे मैं 8 ऊं 10 हरी मिर्चां ली हूँ। वजन ऊं नापां तो है 250-300 ग्राम हरी मिर्चां है। तो मिर्चां ने हकरी धोई ली, अने गूंठका है जका आपां पहला ईज तोड़ लिया। थो चाहो तो गूंठका समेत ही इने बणा सको, पण मैं गूंठका है जका इना हटाई लिया। अने हमें मिर्चां रे बीचों बीच आपां एक चीरो लगाई लेवां। चीरो लगा परान मिर्चां रा बीज है जका आपां बाहर काढ़ लेवां, क्योंकि बीज है जका आपणे शरीर रे वास्ते सही नी हुवे, इण वास्ते बीज है जका आपां हटाई लेवां। पण काफी लोग हुवे जका बीज समेत ही इण मिर्चां ने बणावणो पसंद करे। बा आप आपरी हेंगों री अलग-अलग पसंद हुया करे। तो आपां इण तरीके हूँ बीच में चीरो लगा परोन हेंग मिर्चां रा बीज है जका काढ़ लेवां। तो देखो मिर्चां रा मैं बीज काढ़ लिया हूँ, अन बीच में चीरो लगाई दियो। हमें आपां इण वास्ते मसालो बणान तैयार कर लेवां। मिर्चां में पाणी बिल्कुल ही नी रहणो चाहिजे। एने पहला हकरी धोन पूंछ अन पछे एने चीरो लगान एरा बीज बाहर काढ़ना। हमें एक दूजी प्लेट रे मायने आपां ले लेवां दो एक चमचिया बेसन। थाने जितो मसालो चाहिजे बिण हिसाब ऊं बेसन ले सको। मैं छोटकी चमची हूँ 2-3 चमचिया बेसन ले लियो। आधो एक चमची इणमें नारियल रो बुरादो घाल देवां, इणूं टेस्ट बढ़िया आई। चिमटी एक आपां घाल देवां इण मायने हींग, आधो एक चमचो नमक, 1 चमचो भरन इम घाल देवां धणा, आधो एक चमचो हल्दी पाउडर, आधो एक चमचो इण मायने घाल देवां सौंफ। सौंफ ने थोड़ी कूटन घालजो, बिनो टेस्ट बढ़िया आई। अन 1 चमचो भरन घाल देवां आपां अमचूर पाउडर। थारे कने अमचूर पाउडर नी हुवे या पसंद नी करो तो इण मायने थोड़ो नींबू रो रस भी मिला सको था। हगली चीजों ने बढ़िया मिक्स कर लेवां, मिलाई लेवां। थो चाहो तो बेसन ने पहला थोड़ो हेकन भी ले सको, या पछे सातू रो बेसन हुया करे, जिणूं आपां सातू बणाया करां। रेडीमेड बाजार में आपां ने हिक्योड़ो बेसन मिले, यदि थारे कने बो हुवे तो बो बेसन भी थां काम में ले सको। बिणूं भी है मिर्चां है जकी नापी बढ़िया बणी। तो आपां इण मायने थोड़ो गरम तेल घालां, तो तेल मैं कढ़ाई रे मायने ईज गरम कर दियो, जिणमें आपां मिर्चां बणावां, बिण मायने थोड़ो निवायो कर दियो। एकदम हलो गरम भी नी होणो चाहिजे, पूरो ठंडो भी नी होणो चाहिजे। निवायो तेल मैं दो एक चमची इण मायने घाल दियो। तेल घालन बेसन ने हगले मसाले ने बढ़िया मिलाई लेवां। तेल आपां ने इतो ईज घालनो है कि मसालो है जको एक जीव हो जावे, मतलब इण मायने एक थोड़ो यूं हल्को सो लाडू बंधन ढूक जावे, इतो आपां ने इण मायने तेल नाखणो है। हमें आपां एक एक मिर्च ले परीन ओ जको मसालो बणायो ओ मिर्चां रे मायने भर देवां। ज्यादा एकदम दबा दबा ने इण मायने मिर्चां रो मसालो नी भरणो है, क्योंकि पछे मिर्चां रो टेस्ट तो आवे ही कोनी, पूरो मसाले रो टेस्ट ही जाई। इण वास्ते हिसाब हूँ थोड़ो थोड़ो मसालो इण मायने भरणो है। ओ देखो इण तरीके हूँ। तो मैं हगली मिर्चां रे मायने मसालो भरन तैयार कर लियो। हमें हालो आपां गैस कने और बच्यो जको मसालो आपां ऊपरू काम में ले लेवां इण मायने कने। तो अठे कढ़ाई रे मायने मैं थोड़ो तेल ले लियो अन तेल हकरो गरम हो गयो है, तो इण मायने आपां नाख देवां आधो एक चमचियो सौंफ, आधो एक चमचो मैं इण मायने नाख देऊँ किरायचो यानी कलौंजी, अन चुटकी एक आपां नाख देऊँ इण मायने हींग। हगली चीजों ने मिला परोन पछे आपां इण मायने रख देवां मिर्चां, जकी आपां मसालो भरन रखी। गैस एकदम अठे होळे राखणो है, तेज गैस बिल्कुल नी करणो है। तेज गैस हूँ काई हुवे, मिर्चां है जकी बळ जावे, अन बे हकरी पके नी। इण वास्ते गैस एकदम धीमो राखणो है। ओ देखो कितो धीमो गैस चल रियो है मारो, देख सको था। अन इण मायने आपां एक ढक्कन लगाई देवां। तो 1 मिनट वास्ते आपां ढक परीन मिर्चां ने देख लेवां कि थोड़ी पकी कि नी पकी। थोड़ी थोड़ी हल्की हल्की पकण ढूक गई है, तो एक बार आपां चिमटे हूँ ने यूं फेर लेवां, जो कि दूजी तरफ हूँ ही बढ़िया हिक जावे ज्यूं मिर्चां। हमें आपां एक दूजो ठांव इण माथे रखां जो इण मायने पाणी रह सके, एड़ो ठांव इण माथे मेल परोन इण मायने पाणी घाल देवां। इणूं काई हुई कि गैस एकदम होळे रही अन ऊपर पाणी रही, जण पाणी रो नीचे एक एक टीपो पड़तो रही, बिणूं मिर्चां है जकी बळे नी तेल रे मायने, अन एकदम सही पक परीन तैयार हुई। ए देखो, मिर्चां एकदम बढ़िया गळगी है। एन ए देखो एकदम बळी भी नी है, कितनी बढ़िया पकन तैयार हुई है। मिर्चां थाने हली गळियोड़ी पसंद है तो एन थोड़ी हली पकाई लीजो, एन थोड़ी थाने करड़ी पसंद है तो एन थोड़ी कम पकाईजो। तो लो सा आपणी राजस्थानी बेसन री मिर्चां बणन तैयार है, अनाप ही टेस्टी बणी है। थां एक बार इण तरीके हूँ जरूर बणाईजो। वीडियो केड़ोक लागो मने कमेंट करन भी जरूर बताईजो। तो भळे मिलांला एक नए वीडियो हाथे, जद ताईं राम राम सा।